संगवारी हो, 15-17 दिन बाद घर आए के बाद मुक्कू के रिएक्शन देखो, अपन मम्मी ला कैसे झांकत हे। यही दे। फ्रीजर, तोर मम्मी यही दे। प्यार करत हे। ये काय बेटा, काय? काय बेटी? काय बेटा? मम्मी पाए हे ना तोला? हाँ, किसी कर दे मम्मी, मम्मी ल किसी कर दे बेटा, मम्मी ल किसी कर दे। जाओ कर दे, जाओ, जाओ कर, जाओ, जाओ। चाप दे ना। कैसे लटके देखत नहीं? आ जा, आ जा बेटू, आ जा। अभी मोर कर नहीं आते। भैया ना त कतेक चिल्लाबे रे, होत बे। आओ पापा ओती जा। ओती, ओती पापा ओती। एती आ, एती आ। ओती हे। अब रटना रटही इसने मम्मी पापा हे। मम्मी, मम्मी बोल रे। एती हे पापा जा। चला, आ बिटिया। मोर कर आतेच नहीं हो। त मी बर छोड़ के गे रहो, मी बर छोड़ के गे रहो तोला। हैं? ओला पूछबे। पापा भी गे रहिसे। ओला पूछबे। कहाँ? ओती हे, ओती पीछू कोती हे पापा हे। चला, आ पापा कन जा। आज बच्चा, आज भैया। काय बाबू, काय, काय, काय बाबू, काय, काय? किची दे, किची दे दे बाबू, पापा ला दे। दादा, कहाँ जात रे?